बढ़ गे तोर कर्जे कर्जा। मोर कर्जा बढ़ा देता है हमारे। तोरे कर्जा बढ़ गे ना भाई। ओ भाई। उफ। सलवार। कितना खूबसूरत है, कितना खूबसूरत है, कितना साड़ी एक सलवार। तैं गेस कर। मोला तो लगा सलवार। अबे तो मैं गुंडैया मारू बोला दिला, नहीं तो मैं घर नहीं जाऊँ। कौन सा वाला ले? मैं ये वाले लूँ, एक ले दिला। करिया? घर नहीं जाऊँ। काला कि लाल? दे लाल। राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। और रात के बजत हे 10। अब मैं आए हूँ अपन पति देव बर ओखर फेवरेट, तो कुछ खाए के मन करत हे, तो कुछ बनाए बर आए हूँ ओखर बर। तो अभी जो हे ना मोर पास, वो संगवारी हो, सेव पूरी के पूरा सामान हे। तो मैं सोचत हूँ ओखर लिए सेव पूरी ही बना दो, काहे कि वो सुबह से आज उतना कुछ खाए भी नहीं है, थोड़ा ओला तबीयत ठीक नहीं लगत रहिस, तो अभी ओला खाना खाए के मन नहीं है, कुछ चटपटा खाना चाहत हे। तो संगवारी हो, चला मैं ओखर लिए बना देथों सेव पूरी रात के 10 बजे, और आप मन बने रहिए व्लॉग में। और ये देखो संगवारी हो, सेव पूरी के सब सामान रख ली हूँ, फटाक सब बना देथों। ये देखो संगवारी हो, अब एखर ऊपर खाली सेव बस अउ डारे ल बच गे हे और तैयार। ज्यादा के आ, ये देखा संगवारी हो, सेव पूरी बन के तैयार है हमार मन के। अभी हन्ना के राम राम संगवारी हो, जय जोहार। पूर्णिमा के व्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। और चला फटाफट तैयार हो जाते हैं संगवारी हो, काहे कि अभी मैं जहाँ घर के सामान लिए, राशन सामान लिए संगवारी हो। ये दे पति देव भी तैयार है, महू तैयार हूँ, मतलब मैं तैयार नहीं हूँ, नहा चुके हूँ और तैयार होके दे निकलबोन। आप मन बने रहे संगी हो व्लॉग में। चल आ गेन मॉल ना आंध्या, मॉल के गुफा में आ गेन। पूर्णिमा। अबे तो मैं गुंडैया मारू बोला दिला, नहीं तो मैं घर नहीं जाऊँ। कौन सा वाला ले? मैं ये वाले लूँ, एक ले दिला। करिया? घर नहीं जाऊँ। काला कि लाल? दे लाल। पापा के संग में तोर भैया वाला आए लगी का? ले, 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 कम हाँ। नीचे में, हाँ, चलो। तो आद्या क्या खाने बैठी है रे? बता दे, आधी भूख लगी पापा बोल। तुम क्या खाने बैठे हो बाबू? कितना कितना खाओगे पिज्जा? आधा आधा पीस ना। सिर्फ बोलते कूदते रहते खाली। ना कुछ। और टंकी के पानी को थपथपा दो। ले बेटा, अच्छी करो। बस, हो गया, हो गया। ज्यादा जोर से मत। बैठ गए गाड़ी में तो गाड़ी हिला कहाँ लेती है? नहीं, ये रेट में है वो। एक के साथ। बिस्किट कौन सा था, नमकीन? हाँ, 60 रुपये, 60। एक एक फूल। दिखाओ इधर चेहरा। आद्या। ठीक आ रहा है रे। 70। सामने, सामने ही ना, चाय पत्ती वाली सामने। ढूंढत का हे हर, का ढूंढत हस तैं, हाँ? का ढूंढत हस, शैम्पू? हाँ, सेल्सम। सेल्सम नहीं मिले है ना एती? यहाँ नहीं मिला, मेडिकल में ही मिलही, एती नहीं रखे सेल्सम। दीदी के पास जाओ, दीदी हाथ पकड़ो। हाँ, वहाँ कपड़ा धोए के साबुन है। पूर्णिमा, अतना आंसू काहे आथे तोर? समझा तो पहले अपन बेटी ल, तैं ज्यादा साइंटिस्ट बना। जा बेटी, साइंटिस्ट नहीं बना। जा बेटा। हाँ, जाओ, जाओ, जाओ। काहे रोवत हस अतका ज्यादा? अपन गलती का एहसास होगे का? का गलती? तोर बर सेव पूरी बनात हंव तेखर गलती? हाँ। ता? घोर घोर के लड़े होंगे अतना, एला 4 साल के। अच्छा। तोर लिए सेव पूरी बनात हंव तेखर कारण रोत हंव। अच्छा, मतलब प्याज के तो कोई रोले नहीं है, सेव पूरी बनात हस त रोत हस। हाँ। तो संगवारी हो, बने रहिहा। देख, हाथ ला बचा के, एक तो इसने तोर गिरहा दशा ठीक नहीं है, एक न एक बैंडेज लगेच रहिथे। तो? है ना? सही तो। ग्रह तोर साथ खेलत हे, तैं ग्रह के साथ खेले अब। मैं का ग्रह के साथ? ग्रह ना तोला फुटबॉल बन गए, जेतिक ग्रह में जात हे, तेने एक लात मारत तोला पता है। जेन मेर देख, तेन मेर छेदात हे। सही तो, जेमा नहीं, तेमा लागत हे। पिछले साल छोटू फुटबॉल बने रहिसे, जेती जाए, तेने लात लगाए बेचारा। अभी तक ले दर्द हे, उतना तेज कटा हे। चल, कइसे करबे, सुख दुख संगे में रहिथे गा, दोनों भाई हे। दुखे दुखे, एमा सुख नहीं है, कटा लागे। सुख ही दुख का कारण है। हैं? सुख ही दुख का कारण है। तोर अनमोल वचन ला तैं संगवारी मन ला। नहीं, अनमोल वचन नो है भाई, जीवन के सच्चाई है। सुख ही दुख का कारण है और दुख ही सुख का कारण है, समझे? या कन पताल लिए जी, कतेक रुपया के किलो वाला है? हाँ? शायद 10 रुपये। अम्मा, ये टमाटर कतका रुपये किलो के हो? हाँ? 25 रुपये किलो। कहाँ फेंक दी? 25 रुपया के चार। कहाँ फेंकी इसको? कहाँ फेंकी बता? गे पूरा बबल्स वाले फेंक दिस। ता पूर्णिमा, ये बना का चीज के? अच्छा। सेव पूरी। कल रात को खा रहे, कैसी लगी सी? जबरदस्त। जबरदस्त रही थी। हाँ, शानदार, उत्कृष्ट। अच्छा बना रहे हो ना? बहुत सुंदर। बनथे बाहर में वैसने बना रहे हैं। हाँ, एकदम टेस्टी। खट्टा मीठा बढ़िया बना रहे हैं। पानी कम पीथे ना, तेखर ले तो आय। वो गरम पानी में नहवाई। रखे हूँ मैं, हाँ, नहीं फेंका है। देखा तो चुकर बताएला, चूड़ा अच्छा नहीं लगता मुझे, चूड़ी अच्छा लगता है करके। खट्टा खट्टा नहीं बनाया आज अभी तक? ये दाई बर ए भाई, नहीं खाए। अच्छा, दाई बिना खटाई वाला। नमक मिर्च बस। दाई प्याजो नहीं खाए। अरे, कम्मल दे दूँ। वेरी चालाक, तुम्हें सब मालूम है। You very चालाक, ब्रो। थोड़ा मिर्ची ज्यादा है ना, तब मैं खटखट पूरी गई। कम डालना तो जब जाना कम डाला था तभी तो थोड़ा मीठा है, तभी ना तो अच्छा लगी जी। जब मिठास ही नहीं आया कोई चीज के, तब ओकर मतलब है जब जान रही है कम खाते हैं, क्यों ज्यादा डालती है? छी भाई, सेव दे, मैंने खरीदी जितना भुला गए। सादो सेव? सेव। एप्पल? अच्छा, बारीक सेव। सेव, सेव पूरी के मतलब ही यही है। बारीक नीचे पूरी, ऊपर भर के सेव। भर भर के सेव। हाँ। ये देखा, आज के सेव पूरी बन गे संगवारी हो। खटाई कमी, काहे कि अम्मा खटाई नहीं खाना, बहुत तेज सर्दी है। हाँ। देख, फोटो तो ले दे। सेव पूरी बनाने वाला नोनी। ए, छोटा भीम में चलथे ना, रसगुल्ला, रसगुल्ला, सुबह रसगुल्ला, शाम रसगुल्ला, दिन रसगुल्ला, रात रसगुल्ला। तो वैसे ही सेव पूरी हो गई, रात सेव पूरी, बिहन्ना सेव पूरी, दोपहर सेव पूरी। सुबह सेव पूरी। सुबह नहीं खिलाए हों ना, दोपहर में नहीं खिलाए हों, कल रात को बनाए रहे हों, वो अभी दे दो बबला। ठीक है जी, बढ़िया है। तैं बनाथस, कुछ चिंता नहीं रहे। जय मीठा चटनी और मेन देखा सेव। तो संगवारी हो, सेव ला भर भर के डाले लगथे, काहे कि यही वजह से एकर नाम है सेव पूरी। सेव पूरी। और एमा ऐसे नहीं है कि हम छोले इतना सारा। खा डरबे? ये मोर बस नो हे, आद्या, अर्पित, तोर, मोर ए। अब बारी टेस्टिंग के, चल बता कैसे लगत हे? नमक मिर्चा जना गे, तब फिर खाए जा, मुंह टूट पड़थे। ये हरे एखर ब्लाउज, एम्ब्रॉयडरी देखा जा संगी, कितना अच्छा लगत हे, इतना प्यारा सुंदर से है ना। और एखर स्लीव के, दोनों स्लीव के लिए आय, ये एक हाथ की स्लीव, ये दूसरा हाथ की स्लीव। बने के बाद तो कितना खूबसूरत लगही ना, ये देख। मतलब मोट से मोट लड़की भी मंगा सकत है। आराम से। ये अब पहन के दिखाती हूँ। तो पूर्णिमा, साड़ी पहने के बाद कैसे लगत हे? एकदम खूबसूरत। तोर से कम। पूरा ऐसे ले ना, ऐसे नीचे से ऐसे कर। पूरा नीचे से ऊपर। तो मोबाइल पीछे है, सीधा कर पूरा। अभी। तो संगवारी हो, ये वीडियो अच्छा लगे तो पेज जरूर फॉलो करा, वीडियो को लाइक शेयर करा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।